का जानी कहाँ सब चल गइल बा हो कन कहाँ गइल बानी इतना देर ले तो छोड़ के ना रहे तले पर सखी से बतिया ले क्या करते हैं सखी संगई पढ़ने जा और संगई बिया हो गई उठा लो सखी हेलो का सके तू तो भुला गेल बड़ लागत कि तोरी मोबाइल के रिचार्ज खत्म हो गइल बा अरे क्या करबो मन बेदर फ्री नहीं की करावत फ्री है हमार तो अभी 1 घंटा बस खत्म हो जाए ना तुरंत रिचार्ज करा देना जेने हमारे बिना ना जीना होगे ना मोबाइलिया के रिचार्ज ना करना तो ना जीना अरे सब खोजे लोग ना मिलेला का करबो सारा कर में दे इस बात में का तो पान कुछ ना बोले ना का बोली ना ऐसा मत नहीं कि रोज रिचार्ज ना करे नहीं से ना बतियावे लगे तो सब जगह नहीं ले 5 घंटा बतियावे ये सके एगो बात कही हम कल केवनी देवता के पूछले रहे ना कि हमार पाँव इतना सुंदर हम सोचे ना कि 7 घर दुश्मन के भी ऐसे ने मने आदमी मिले पति मिले जितना हमार पति प्यार करना होता ना देखो प्यार के बदले के प्यार हमरो करना लेकिन बतियावे ना दी ना को तो अब ये सखी हम कहीं बतियाली ना केहू से बतियाली ना एक सखी और सुनले रहली एगो रहे और नितुआ का भैया नीला आ गई नी छोड़ी न जी अपनी सखी से बतियावत तो हमर बात कराओ ना ले बतिया हेलो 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 क्या जी का हो क्या कर दे अरे करे कहा दे दो बता लो बैठ के ताकत नहीं कुछ बात सखी से उल्टा काम बोलता नहीं अच्छा अरे उल्टा ना यार हां काम के बात कहत रही का जी आपकी भी ढील पड़ गई बन सका तब का थारा कोरोना वायरस लोगता बा साथ घर दुश्मन के ना सके जी काहे बतिया बोलता नहीं बोला तो नहीं कि मैंने वैसे पूछा तड़ू कत ना कि बाबूजी का का खाने नहीं सके रखत अभी अभी उपास बनी जा आज भूखल बनी जा बतियावे अपने में तनी ढेर देने की बात कहनी है ए आइबू ना कहियो हमसे पेट नहीं के बात के हमारी सखी के बोलाओ तनी अरे के वो अपन घर में मेहमान ना बोलावेला तो हमारी सखी अपनी ससुर न बड़ी एक काटी देली वो तो अजबे बड़ी का हमार सखी बिया हो गई इनका कि अब ना हो जी हमनी के संग ही शादी भई हमार ना 13 तारीख के रहे ना हमार सखी को 12 तारीख के रहे बताओ यही से हमारा सीधा भेंट भइल तो हमसे एक दिन पहले हमार सखी चल गई कहां चल गई वो मर्दवा सब लिखा के दिन पहले हो जाई रहली अब मेरवा सा लनिका के हमसे बियाह कर ले हनी अब सुन जा हमार सखी के लिए आई ना आई ढीलेरी एक मिनट के ना अरे यही तो ये कौन स्टाइल है हे गरे ना पार्क में गई नहीं जा पार्क में गई नहीं जा ये बड़े ना अरे वो पटना पार्क में गई अच्छा गोल घरवा के है ना हमारा नहीं खे यार तो किन बैठल नहीं जा दुपट्टा बिछा के हमर शादी ना ले अबे तो दुपट्टा बिछा ले नहीं जा और बोले हम मेरा रुआ कैसन रहना सब मर्दा मोगी हो जो जरिए बतियाओ रहल से दोनों ना हमारा नहीं खे यार अपना जानी ना छ ना जानी ना कुल याद रहेला सही के नहीं खे यार सुनी ना एक बात कही बताइए ना मानबा मानो सुननी ना कि दीपक नहीं खा अरे हो आपको भाई बा दीपक अच्छा मानपुर वाला हां उनके ना कहीं नहीं मनिहारी सामान वाला कुल खुलल बटे का कहल जाला ओके कौन दुकान पर फुआ के लइके हम हां माने तका कुल के भाग गई नहीं बतिया सुनती हम तो नहीं कि आइल बने तो वे जात रहनी भेंट करे खातिर ते चेन के लगी बतिया हुए बस लमटेनिए दूसर वो वही ने बहुत बराई ना तो सुनो तो हम सुनाइबू तब तो सुनवा अच्छा नहीं उनके ना कौन दुकान कहाला कौन दुकान कुल टिकुली लिपस्टिक फेर लवली कुल मिलला नहीं कौन दुकान कहाला बताई हम ना जाने ना जो में कबाड़ा मेहरा रुजाली सा ओने से एकदम सर्विसिंग होके निकलेली सा आप लोग को हुए लागेला सर्विसिंग को केना कर दे जाना तो हमनी के ब्यूटी पार्लर का है हां ब्यूटी पार्लर फुलल ब्यूटी पार्लर के एगो बात जाने लू ब्यूटी पार्लर में जाए बोलनु तो मेहरा रो लेके पहले घर में खूब पोती लेली सा और जे जाली सा तो मैं धो लेली सा ऐसन बात नहीं की जनी तो सुनी ना हाउ कहत रही अरे हाउ नहीं खा अनिल उन छोटा का औ लइका बा अरे कहो ना आई लनी के घरे तो उनका करे रहो दुकान खुलल बाटे ओकरा के मत दियो घरे तोहर बतिया सुनी ना एक दिन उधारे मांगनी तो दिहलै ना तो सुनी ना तो का उनकी दुकान पर तब जाता तब एगो दीपक का ना अब उनका बना दीपक हमर फुए के लगे के खुल गेल अब ओकरे पर लिए ऊपर पर से तो सुनी ना तो हम उनका जानता लट के एगो अली लेवे के दुकान से सुनी ना हम के वाटर प्रूफ लिपस्टिक ले ले आए ना सुनी 150 में मिलेला
150 के हाँ। वो कह दे तू जमार के फ्री में मिल जे पैसा के नामे मत लिह तू नहीं क्यों वो करिया तू के फ्री में कुछ सामान लेके आई उतना सुन उतना हमहू कह देनी कह दी तो को के कोयल जे लगाए के खाजे तो यही से हम देबो करत तू ना ली है त ले आई ना अच्छा तनी एगो कथई लेके आई एगो रेड कलर के लेके आई आ बिंदी एगो हरियर ले लेबे एगो करिया ले लेबे एगो पियर ले ले 6-7 किस्म के ना काम हम के कोरी ना लेकिन ना कहीं के कम से कम सप्ताह में 7 किस्म के उठलाली ना लगाई गुस्सा ना हम जनता नहीं थी अरे न चाप लइका के जीव बनी तो दबा के मोइबू का आप लेके के जीवन है क्या बनी हम भगवान नहीं हम पति परमेश्वर भगवान छोट ना रहलन एके बेर बड़े हो गेलन आपसे बतिया होला घर से बक्सर पैदल गोल कुल बरोबर बा तो केकर से बतिबो और केहू से मन हाथी के पॉइंट पहिना जा हम ना बोलो और केहू से मन अरे मत मत ना गुस्सा ना तू कलू हां ना अब गुस्सा जाए तो हम खाना ना खाए तू खिसिया देबू तब न तो हम ना खाना खाए इतना प्यार को के एक दिन माने 100 दिन प्यार करा एक दिन गुस्सा तो कुल प्यार तो आप ले लेना ना आ तू हेजू प्यार करबू ओनी कोनो ताकत मत होकस बाबूजी ओ बूढ़ का जानता तो बूढ़ होले तो मैंने उनका पते नहीं खेला अच्छा ये बताई का मम्मी बताई? जी कैसन रहने फोटो में के रखले अब देखो पुरान बात मत उसका जाए दे ना दी वो तो सबके ऊपर बाटे अच्छा हमनी के ऊपर ना आई हमनी के बात बाबूजी हमनी के छोटे पर से पलले बनन यही से बड़ा टेंशन में रह सको तो ये नहीं होती हमेशा टेंशन में एक दिन घरे ना रहने तो परेशान हो जाला अभी देखले नहीं खान अभी खोजत हो सकत आइबो करी एक बार चिल्लात रहनी आधा घंटा 1 घंटा हो गए अब चली न सुती जा का जा ए हमरा नींद नहीं लागल आज बड़ा नींद नहीं लागत रोज सुती ना आज नींद नहीं लागत आ भौजी क्या करते हैं भौजी होनी हो खबर कहां वो भैया संगे वीडियो कॉल पे बाझल भैया त का केहू ना बते का भैया एनी होनी पेट ऐसन चीज है ना कि घर दुआर छोड़वा के रहेला जन्नी आ परिवार के भी छोड़ के रहेला आदमी एगो फोने से बतिया के अपने दिल के शांति करेला आदमी एगो पेटवे ना करावेला मुंह बहुत कुछ करा देला काम आपके कर देनी तो गाड़ी का तरह का दा के चले ना कहां चली ना दीपक की दुकान है मैं तो ना बोलो बाप से अरे तू का कर जीबू हम देखते अपनी मन कोनो दुकान से सामान ले आप लिए मेहरार वाला सामान तू जेबू तो उनकर पूरा दुकान ही ले लेबू ई हम जानत नहीं ना जी काम भर ले ई कुल लेके का करब कुल लेके अचार डालबू बाड़ा ना अचार डालो लिपस्टिक के अचार डाल लेबू काजल नींबू के का ना डालबू अचार डालो गोभी का ना डालो सूरन का ना डालो मरचा का ना डालो चुप रह मरचा नहीं तो तू खुद ही कबो बोले लगेलू ए जी तो अचार के कौन काम बा तो आप ही गुस्सा न भराई ना इतना प्यार को के कर गुस्सा भरा देना तो ना बोलो ल ये जे मरचा के अचार पहले बने ल खा अरे ल। बाप रे ये हम डालने हैं नींबू के चाहे तो वो ल तो हम डालने हैं तो हमने की जानो हैं जरूर लग खा ल ले। अचार के नाम मत ली धोदी में सिरका डाले के बाद धो दे मंगले बनी नंदू जी की माई से ठीक है रहा ये कमाई बैठे घरे कतनो रही लेकिन मांगी है अरे छौंक के सिरका मंगल बनी लाल मरचा से ठीक ना आ सुनी ना का खाई बोले हम लेके आएंगे आपके का बनौले बड़तों ने जा लिए बा आज आपकी मन पसंद का खाना लेके आइए जीवन चीज आपके बहुत हद से ज्यादा पसंद है वे लेके आओ तभी देख लियो हम जाना तो जब आपसे प्यार करते हो ना तो हम आपकी मन पसंद का बात जानते हो तो दूगो पूड़ी अगर के मूड़ी जा ले बा अरे ये तो मजाक करते हैं अबे हम लेके आते ले ना सही फोन है ना तेरे उठे रहो हम बे आओ तनी ना बदल के उतार सखी के उठा मिले तनी ओ दिन मत खिसियाई बा